नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। उत्तर प्रदेश की राजनीति में आपन सियासी जमीन तलाश रहल सपा क मुश्किल थमे का नाम नहीं लेत। एक बार फिर टिकट बंटवारा के लेके समाजवादी पार्टी के भीतर क अंतर्कलह सामने आइल बाटे। यूपी के मुरादाबाद लोकसभा सीट से सपा की तरफ से रुचि वीरा के उम्मीदवार बनावल गईल, जेकरे बाद सांसद एसटी हसन के समर्थक लोगन द्वारा एकर जोरदार विरोध कइल गईल। वहीं रुचि वीरा प्रत्याशी बनावल गईली। एकरे बाद सपा मुखिया अखिलेश यादव द्वारा लिखल गईल एगो पत्र सोशल मीडिया पे वायरल भइल, जेमे मौजूदा प्रत्याशी रुचि वीरा क सिंबल कैंसिल कैले के लेके चुनाव आयोग से मांग कइल गईल रहे। अब ये वायरल पत्र के लेके मचल सियासी बवाल के बीच सपा सांसद डॉक्टर एसटी हसन खुद मीडिया के सामने आके अपन प्रतिक्रिया देना। सपा सांसद एसटी हसन द्वारा पत्र के लेके कहल गईल कि अखिलेश यादव चाहत रहना कि उहे प्रत्याशी बने, यही से प्राइवेट जेट से भेजले रहना, उनका खातिर इंतजाम भी कइल गईल रहे। उनके द्वारा आरोप लगावल गईल कि कुछ बाहरी नेता लोग जौन लखनऊ से आए लोगन के ट्रैप कर लिहल गईल और रामपुर ले गईल गईल और रामपुर में ही इतना देर लगा दियल गईल और एजा का टाइम निकल गईल। उनके द्वारा कहल गईल कि अखिलेश यादव आखिरी वक्त तक चाहत रहना कि एसटी हसन ही चुनाव लड़े। दरअसल अखिलेश यादव नहीं चाहत रहना कि रुचि वीरा प्रत्याशी बने और एकरा खातिर अखिलेश यादव रुचि वीरा के नामांकन वाला दिन फोन करके एसटी हसन के सपोर्ट करे खातिर कहना, लेकिन रुचि वीरा उनका बात ना मन ली। जेकरे बाद उनके द्वारा लखनऊ से मुरादाबाद चुनाव ऑफिसर के पास भेजल गईल, लेकिन पत्र समय से ना मिल पावल, जेकरे कारण रुचि वीरा कैंडिडेट बन गईली।